वाले मन ला बुला के ऐसे कुछ करथे, मतलब डायरेक्टली ओकर बेइज्जती होत। अगर बाय the way कुछ गलती करत हे तो चालान भर देना चाहिए और जान देना चाहिए। इनडायरेक्टली पूरा सोशल मीडिया के सामने में ओकर बेइज्जती करथे, वो कहाँ तक सही है? काबर के अब मोर से छत्तीसगढ़ी में पूछो तो उत्तर भी वैसने दूँ, बैठ जाओ पहले। तो मैं ये बोलना चाहत हूँ कि मोर हिसाब से, बाकी व्यक्तिगत मैं बता सकत हूँ, ऐसे तो मैं नहीं बता सकूँ, काबर कि कोई भी चीज़ से कौन का होथे, ये वो, ये सारी चीज़ें पर्सनल होती हैं। तो एकर पाय के मोला ऐसे लगथे कि सबके सामने ऐसे करना गलत है, ठीक है। तो अगर आप ला भी लगथे, अगर मैं एक बात बोलना चाहूँ आप मन ला, अगर आप मन ला ऐसे कभी लगथे, है ना, कि आपके कोई चालान काटत हे, कुछ होथे, अउ कोनो आपके जो है वीडियो बनात हे, तो कृपया आप ओला बोल देना कि भैया, आप ला मोर चालान काटना है, आप चालान काटो, लेकिन मोर वीडियो मत बनाओ, ठीक है। और कोई भी ऐसे दुनिया में ताकत नहीं है जो आपके बिना परमिशन के आपके वीडियो बनाए। हो सकता है वो आपसे थोड़ी देर बदतमीजी करी या कुछ और करी, आपसे अपन वर्दी के या कोई चीज़ के धौंस दिखाही, पर वहाँ पे बराबर खड़े होकर लड़ना, काबर कि आप सही हो। अगर आपके मन, देखो, आप चालान गलती करे हो, आप चालान काटत हे, आप चालान पटात हो, ठीक है, लेकिन एकर ये मतलब नहीं कि ओकर जग हंसाई हो जाए। तो अगर आप ला ऐसे लगथे कि मतलब ये चीज़ नहीं होना चाहिए, आप सीधे बोल देना, मोर वीडियो मत बनाओ एमा, ठीक है।